वठंदासीं जा मेरान वठंदासीं जा मिसाल ॻाल्हि नवाब शाह वठंदासीं जा अहमद आइबी वठंदा लतीफ़ यूनुस वठंदासीं। हे तव्हां जेके बि फिल्मूं ॿुधायूं इहे हिते त कोन ॻाल्हि सही बिल्कुलु 100% आई डू एग्री। पर बाबा हाणे दौर अची वियो आहे पाण रहूं था ग्लोबलाइज़ वर्ल्ड में। छा में था रहूं? ग्लोबलाइज़ वर्ल्ड में था रहूं न। तव्हां महिनत कयो, हिमत कयो, पंहिंजे पाण में हिकिड़ो पोटेंशियल दाख़िल कयो, अंग्रेज़ी सुठी कयो, मैथमेटिक्स इन ते सुठी माना कमांड रखो, स्कॉलरशिप्स वठो। तव्हां छो त पढ़ो पाकिस्तान में? ॿाहिरि मुल्क वञी पढ़ी चुको आहे। हलो शुरूआत में तव्हां 2 साल लतीफ़ यूनिवर्सिटी में पढ़ो, उते तव्हां कोशिशि कयो। अमेरिका में हर साल ब्रिजिंग सेमेस्टर जी माना ईंदी आहे। जेके बि शागिर्द सेकेंड ईयर में पढ़ंदा आहिनि न, पाकिस्तान जे सभिनी यूनिवर्सिटी लाइ अमेरिका प्रोग्राम ईंदो आहे। तव्हां हितां खां अप्लाई कयो, डायरेक्ट साल अमेरिका में पढ़ी। ग़रीब ॿार जेको अमेरिका ऐं सरफराज जे घुमण जी वैसे जी ॻाल्हि हीअं हरू कोन्हेगा, ठीकु आहे। तव्हां मुफ़्त में अमेरिका में साल पढ़ी ईंदो। जॾहिं तव्हां अमेरिका में साल वेंदो न त तव्हांजी थिंकिंग हूंदी इहा हितां वरी न हूंदी। तव्हांखे कुझु ख़बर पवंदी दुनिया कहिड़ो अॻिते थी वञे, दुनिया छा थी सोचे पई, ऐं दुनिया कहिड़े नए शइ ते कमु थी करे पई। पुट मां तव्हांखे तकरीर जी शुरूआत कई हुई एमरसन जे हिकिड़े शेर सां। हुन में एमरसन चए थो त क़ौमूं सोन चांदी ज़रियनि सां न सुधरंदियूं आहिनि, क़ौमूं तरक़ी कंदियूं छा सां? इंसाननि सां, अहिड़े इंसाननि सां जंहिंजी सोच बुलंद तॾहिं क़ौमूं तरक़ी कंदियूं। अगरि तव्हां चाहियो था त पाकिस्तान तरक़ी करे, अगरि चाहियो था त कंडियारो तरक़ी करे, अगरि चाहियो था त तव्हांजो घर तरक़ी करे, त यू नीड टू थिंक ऑन दोज़ लाइन्स। तव्हांखे उन्हनि लाइन्स ते सोचण जी ऐं महिनत करण जी ज़रूरत आहे। ट्रेडिशनल शयुनि खां निकिरो। हाणे मां तव्हांखे ॿुधाए छॾियां, तव्हां परेशान हूंदा आहियो न त नोट्स किथां अचनि साईं? हा बाबा, सॼो ॾींहुं वीचारा परेशान हूंदा, नोट्स किथां अचनि? फलाणो उस्ताद किथां पढ़ाईंदो? अॼुकल्ह उस्ताद तव्हांजे खीसे में आहे। दुनिया जी का बि इंफॉर्मेशन न आहे जेका तव्हांखे AI जे ज़रिए न मिले। सिर्फ़ु AI खां पुछा कंदा। फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स सम्झा, उहो तव्हांखे सम्झाए, हुनखे चओ आसानी सां सम्झा। छा था सम्झा? आसानी सां सम्झा। वरी उहो तव्हांखे जवाबु ॾेई चयोसि मूंखे सम्झ में नथो अचे, सोलो करे सम्झो। उहो तव्हांखे सोलो करे सम्झाईं। आख़िर में चयोसि अंग्रेज़ी में ठुप सम्झ में नथो अचे, सिंधी में सम्झा। उहो तव्हांखे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स सिंधी में। अञा तव्हांखे छा? तव्हांजे किताबनि जा मसइला हल थी विया, तव्हांजे नॉलेज जा मसइला हल थी विया, तव्हांजा प्रॉब्लम्स हल थी विया। इहे सभु शयूं त तव्हांखे मिलियूं आहिनि। हाणे जॾहिं मिलियूं त तव्हांखे छा करणु खपे? तव्हांखे हिकु क़दम हुन खां अॻिते वधणु खपे। हाणे होशियारु उहो न आहे वन हू नोज़ द फैक्ट्स। वन हू नोज़ द फैक्ट्स इज़ नॉट एन इंटेलिजेंट गाय। गाय हू थिंक्स बियॉन्ड द बॉक्स इज़ एन इंटेलिजेंट गाय। कंडियारे खे मां 5 सालनि में तरक़ी याफ़्ता शहर ॾिसणु। मां चाहियां थो त कंडियारे रोड क्रिस्टल क्लियर हुजे। कंडियारे में असां वटि हे जेके इंक्रोचमेंट जा मसइला आहिनि, गॾ आहिनि, चिंचियूं, ठीकु आहे, गंद किचो लॻो पियो, इहे न हुजनि। असांजे कंडियारे में वॾा इदारा हुजनि। हे असांजो जेको गुलाम रबानी आगरो डिग्री कॉलेज आहे, जंहिंमें हज़ारे माण्हू पढ़ी विया आहिनि। इहे जॾहिं असांजा पुराणा शागिर्द अचनि, मूल शागिर्द अची ॾिसनि त परेशान थी वञनि। दिस इज़ द सेम इंस्टीट्यूट वेयर आई वेड स्टडी। इहा शुरूआत कीअं थींदी? इहा शुरूआत तव्हां पंहिंजे हिन क्लासरूम खां सोचियो। आर्टिफिशियल इंटेलिजेंस खे चओ त मुंहिंजो क्लासरूम आहे एतिरे जो आहे, उनखे मां सुहिणो कीअं थो बणाए सघां, उन में मां कहिड़ा पोर्ट्रेट हणां, छा आणा, उहो तव्हांखे सभु ॿुधाईंदो। हे क्लासरूम तव्हांजे ख़ाली छो पिया आहिनि बाबा? हिते मुख़्तलिफ़ क़िस्म जी तस्वीरूं लॻल हुजनि, फिज़िक्स जा फार्मूला लॻल हुजनि, केमिस्ट्री जा फार्मूला लॻल हुजनि, स्कॉलर्स जा फ़ोटो लॻल हुजनि। तव्हांखे ख़बर पए हींअर तव्हांखे मां आइंस्टाइन जो फ़ोटो ॾेखारियां, अध खां वधीक तव्हां सुञाणो बि कोन्हे। असांजी त इहा अंडरस्टैंडिंग आहे त इहे सभु शयूं तव्हां करे सघो था। इहे शयूं तव्हां इंतज़ारु छो था कयो? साईं अब्दुल सत्तार अबड़ो कंदो बाबा। हिन कॉलेज जी ज़िम्मेदारी सिर्फ़ु साईं अब्दुल सत्तार अबड़ो या साईं वारनि जी न आहे। हीउ कॉलेज तव्हांजे लाइ एॾो इम्पॉर्टेंट आहे। हिन कॉलेज खे सुहिणो रखणु, ख़ूबसूरत रखणु, साफ़ु रखणु, हुन लाइ कोशिशूं करणु। उथो त पंहिंजी कुर्सियूं चेयर प्रॉपर डिसिप्लिन में हुजनि, कॉलेज जी का शइ भॻल न हुजे, का शइ टुटल न हुजे। एतिरो त तव्हां करे सघो था। दिस इज़ योर रिस्पॉन्सिबिलिटी। क्लास में सफ़ाई कान्हे का त पंहिंजे प्रिंसिपल खे पंहिंजे उस्ताद खे ॿुधाए सघो था कि फलाणे क्लास में सफ़ाई कान्हे का, हुनजो बंदोबस्तु करे। उस्ताद खे बि न ॿुधायो, कंहिं जे पासो हिनखे स्वीपर खे चवंदो हुनखे वठी अची तव्हां सफ़ाई कराए सघो था। तव्हां सिर्फ़ु हिते 2 कलाकनि 3 कलाकनि लाइ छो आहियो? तव्हांजी ज़िंदगी बदिला हिन कॉलेज सां।
मूंखे कहिड़ी ज़रूरत आहे मां बार बार हिन कॉलेज में ईंदो आहियां तव्हां सां ॻाल्हाईंदो आहियां छाकाणि त मां सम्झां थो त मुंहिंजी तरक़ी में मां जेको कुझु आहियां दिस कॉलेज हैज़ प्लेड वेरी इंपॉर्टेंट रोल मां जेको कुझु आहियां हिन कॉलेज जो उस्तादनि जे करे आहियां जेकर मां फर्स्ट ईयर न कया हिन कॉलेज मां BSc कॉलेज में न कया त मां अॻिते कीअं वधां जेकर उन ज़माने में मूंखे मुंहिंजा उस्ताद सुठो तक न ॾेखारनि हा त हाउ कम इट पॉसिबल आई माइट हैव प्रोग्रेस्ड आहे हींअर तव्हांखे असां आर्टिफिशियल इंटेलिजेंस इन शइ जे बारे में न ॿुधायूं त तव्हां त साॻी ट्रेडिशनल सोच ते हूंदो त मेडिकल करणी आहे MBBS करणी आहे या इंजीनियरिंग करणी आहे तंहिंजे करे अॼोको लेक्चर इज़ सिंपली अ ट्रिगर मां नथो सम्झां त आई हैव डन जस्टिस विथ माई टॉपिक मां पंहिंजे टॉपिक सां जस्टिस करे तव्हांखे हर शइ ॿुधाए छॾी आहे पर अॼु एटलीस्ट मां तव्हांखे हिकिड़ी नई शइ ते सोचण लाइ मजबूर करे छॾियो आहे वञो गौर कयो पंहिंजे वॾनि खां पुछा कयो उस्तादनि खां पुछा कयो दोस्तनि खां पुछा कयो ChatGPT खां पुछा कयो आर्टिफिशियल इंटेलिजेंस छा आहे फ्यूचर में छा था करे सघूं मां कहिड़ी शइ नई थो करे सघां कीअं थो अॻिते वधी सघां दुनिया हाणे ग्लोबल विलेज थी वई आहे बाबा हाणे दुनिया में अमेरिका ऐं पाकिस्तान में एॾो वॾो को फ़र्क़ु कोन्हे को पाकिस्तान जो छोकिरो जेकॾहिं महिनत कंदो तयारी कंदो कोशिशि कंदो त हीअ करे स्टडी न मिले अमेरिका में बि पढ़ी सघे थो अमेरिका छा आहे यूरोप में तव्हां पढ़ो बाबा यूरोप ॾाढो ख़ूबसूरत लॻो पियो आहे हुन खां अलावा जापान में वञो बाबा त चाइना वञो यू हैव वंडरफुल अपॉर्चुनिटीज़ अवेटिंग बट इट ओनली रिक्वायर्स टू थिंग्स ऑन योर तव्हांखे ॿ शयूं करियूं हिकिड़ो सिंसियरिटी सां डिवोशन सां पंहिंजी एनर्जीज़ यूज़ करियूं महिनत करणी आहे ॿियो को बि गोल ठाहियो हुनखे कंसिस्टेंटली हासिलु करिणो अंग्रेज़ी जो हिकिड़ो वॾो शाइर आहे हुन नालो आहे एलेक्जेंडर पोप हुनजो बि हिकिड़ो तव्हां वटि मुंहिंजे ख़्याल में पोइम आहे फर्स्ट स्टैंडर्ड में इंटर में एशिया मेन जे नाले सां न एशिया मेन हू एलेक्जेंडर पोप चवंदो आहे त ऑनर एंड रिस्पेक्ट फ्रॉम नो अदर सोर्स राइज ऑनर एंड रिस्पेक्ट फ्रॉम नो आर्टिफिशियल छो था चऊं आर्टिफिशियल इन लाइ था चऊं छाकाणि त इंसानी दिमाग़ नथो सोचे ही मशीनियूं थियूं सोचनि केरु थो सोचे मशीनियूं थियूं सोचनि हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो इंसानी दिमाग़ जो को बि सब्स्टिट्यूट न आहे हे इंसानी दिमाग़ आहे न अल्लाह साईं असांखे इंसानी दिमाग़ एॾो पावरफुल ठाहे ॾिनो आहे जो तव्हां हिन जो अंदाज़ो नथा लॻाए सघो दुनिया जो सभिनी खां ज़हीन तरीन ॾाहो तरीन हिन वक़्त जो माण्हू केरु आहे आइंस्टाइन उन इंसानी दिमाग़ जो सिर्फ़ु घणो हिसो इस्तेमालु कयो 17% 17% इस्तेमालु कई जॾहिं त जेको सो 73% सॉरी 83% त आइंस्टाइन बि इस्तेमालु न करे सघियो त इन मां तव्हां अंदाज़ो लॻायो त हिन इंसानी दिमाग़ में केॾियूं शयूं पियल आहिनि पर इंसानी दिमाग़ एॾो ज़हीन हुजण जे बावजूद बि कमिट्स मिस्टेक्स ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे मूंखां का ॻाल्हि विसरी वेंदी ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे मां हेठि मथे थी वेंदुमि ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे मां टॉपिक तां फिरी वेंदुमि ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे मूंखां साल हेठि मथे थी वेंदो ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे मूंखे मैथ्स जेका सा हेठि मथे थी वेंदी ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे मूंखे ग्रामर जी चुक थी वेंदी थींदो न बाबा इंसानु भले केॾो बि होशियारु हुजे का हुजे पर हुनजे दिमाग़ में कुझु लिमिटेशन्स आहिनि इंसानु जॾहिं इन दिमाग़ खे इन सोच खे आंदो मशीन जे ज़रिए तव्हांखे ख़बर आहे मशीन ग़लति थींदी तव्हां कैलकुलेटर इस्तेमालु कंदा आहियो कैलकुलेटर तव्हांखे कॾहिं ग़लति डेटा ॾींदो हा तव्हां उन ग़लति इस्तेमालु कयो उहा हिकिड़ी वॾा ॻाल्हि आहे बाक़ी कैलकुलेटर तव्हांखे ग़लति डेटा ॾींदो उन खां अलावा कंप्यूटर में तव्हां जेकी शयूं विझो उन में कंप्यूटर तव्हांखे जेका डेटा ॾींदो उहो ग़लति ॾींदो जेसीं ताईं हुन में को वायरस न अचे जेसीं ताईं हुन में को प्रॉब्लम न अचे तेसीं ताईं तव्हांखे छा ॾींदो एक्यूरेट डेटा ॾींदो वन ऑफ द डेफिनेशन ऑफ कंप्यूटर इज़ दैट कंप्यूटर प्रोसेस द थिंग्स एंड ब्रिंग्स रिजल्ट्स एक्यूरेटली कंप्यूटर जी वॾे में वॾी ख़ासियत आहे क्वालिटी छा आहे त उहा शयुनि खे छा खणी ईंदी आहे एक्यूरेसी सां शयूं खणी ईंदी आहे त आर्टिफिशियल इंटेलिजेंस इज़ दी बाय प्रोडक्ट ऑफ कंप्यूटर साइंस जी बाय प्रोडक्ट आहे त आर्टिफिशियल इंटेलिजेंस में जेके बि शयूं ईंदियूं जेसीं ताईं हुन में डेटा ग़लति न हुजे तेसीं ताईं हुन में ग़लती जी का बि गुंजाइश न हूंदी पोइ तव्हांखे डेटा एक्यूरेट खणी आणींदी सिधो सिधो खणी आणींदी तव्हां खां भली खणी आणींदी मां कहिड़ो बि वॾो प्रोफेसर हुजां आई हैव बीन डिलीवरिंग अ टॉक मज़ो अचे थो न तव्हांखे पर आर्टिफिशियल इंटेलिजेंस जेॾी महिल तव्हांखे शयूं ॿुधाईंदी त तव्हां चवंदो यार साईं त हिकु जुमिलो ॿ शयूं ॿुधायो हिते त असांखे हज़ारे शयूं मिलनि ठीकु आहे आर्टिफिशियल इंटेलिजेंस इज़ सच अ रिवोल्यूशनरी स्टेप ऐं पाण आर्टिफिशियल इंटेलिजेंस दौर ते वेठा आहियूं हींअर शुरूआत आहे आर्टिफिशियल इंटेलिजेंस जी साईं तव्हांखे ॿुधायो शुरूआत में छा आहे तव्हां इस्तेमालु कंदा हूंदो आर्टिफिशियल इंटेलिजेंस मूंखे ख़बर आहे त नौजवान अॼुकल्ह कंप्यूटर ऐं मोबाइल सां वधीक इस्तेमालु था कनि पिया
तव्हां चैट जीपीटी ॿुधो आहे? घणा इस्तेमालु कंदा आहियो चैट जीपीटी? थोरा था इस्तेमालु बाबा अॼु खां पोइ तव्हांखे ॿुधाए थो छॾियां अॼु खां पोइ सभु जा सभु चैट जीपीटी इस्तेमालु कयो। चैट जीपीटी छा आहे? चैट जीपीटी हिकिड़ो सॉफ्टवेयर आहे, आर्टिफिशियल इंटेलिजेंस जो हिकिड़ो चैट बॉट आहे। उन चैट बॉट में तव्हां जेका शइ लिखंदव, फिजिक्स जी लिखो, केमिस्ट्री जी लिखो, बायोलॉजी जी लिखो, मैथमेटिक्स जी लिखो, अंग्रेजी लिखो, हिस्ट्री जी लिखो, जोग्राफी लिखो, कंप्यूटर साइंस लिखो, इंजीनियरिंग लिखो, जेका लिखो। तकरीर लिखण लाइ परेशान थींदा आहिनि, उस्ताद खे मिठू कंदा साईं तकरीर लिखी ॾे, तकरीर लिखो। एप्लीकेशन लिखण लाइ परेशान थींदा आहिनि त साईं एप्लीकेशन लिखो। जेको वणे हुनखे चओ मूंखे पढ़ाइण खे लिखी ॾे, हिकु सेकंड में एवरीथिंग विल मूव। घणो टाइम लॻंदो? हिकु सेकंड। हुनखे चओ त मुंहिंजे स्कूल में कल्चरल डे जो प्रोग्राम अंग्रेजी में लिखो। अच्छा वो सिंधी में भी आयो आहे, पर सिंधी में अञा थोरो कचड़ो आहे। जेसीं ताईं पाण तरक़ी कयूं हुनखे तरक़ी वठायूं, ठीकु आहे। सिंधी में थोरी हुन डेटा कची आहे। अंग्रेजी में हुनखे चओ त वी हैव अ प्रोग्राम ऑफ कल्चरल डे सेलिब्रेशंस इन गुलाम रब्बानी आगरो डिग्री कॉलेज कंजारो। आई नीड अ स्पीच of 2 minutes, 3 minutes, 4 minutes, 5 minutes on the topic of cultural importance and culture of sin. यकीन कयो हिकु सेकंड में तव्हां साम्हूं सॼी तकरीर थींदो। तजुर्बो करे वठो, जंहिं वटि हुजे क्लास ख़तमु कयां बि तजुर्बो कजो। हिकु सेकंड में तव्हांखे तकरीर थींदो। वरी अच्छा मज़े जी ॻाल्हि इहा तव्हां कान घणा ॼणा वठा? 100 ॼणा वठा। 100 ॼणा अलॻि अलॻि तरीक़े सां चओसि ऐं 100 ॼणनि खे अलॻि अलॻि तरीक़े सां लिखी ॾींदी। ईअं न त साॻी तकरीर लिखी सभिनी खे फोटो कॉपी करे ठक नो, सभिनी खे छा लिखंदी? अलॻि अलॻि तरीक़े सां। वरी उहा लिखी ॾींदी न, चओसि नो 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 आई नीड इमोशनल स्पीच। तकरीर मूंखे लिखी ॾे कहिड़ी हुजे? इमोशनल। ठक करोसि इमोशनल स्पीच लिखी। वरी हिकिड़े सेकंड में वरी चओ नो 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 आई नीड इंग्लिश पोइट्री इन इट। वरी ठोके ॾींदो, वरी इंग्लिश पोइट्री हुनखे ॾींदो। वरी तव्हां चओ नो आई नीड अ पोएम ऑन इट। मूंखे पोएम ठाहे ॾे, मूंखे पोएम ठाहे ॾींदा। हर शइ तव्हांखे ठाहे। तव्हां चओ फिज़िक्स जो फलाणो फार्मूला मूंखे सम्झ में नथो अचे, ठीकु आहे, तव्हांखे ओॾी महिल वेही सम्झाए फिज़िक्स जो फलाणो फार्मूला हीअं थींदो आहे, हीअं थींदो आहे, हिस्ट्री हीअं आहे, तव्हांखे केमिस्ट्री फलाणी इक्वेशन मूंखे सम्झ में नथी। आर्टिफिशियल इंटेलिजेंस हिकु सेकंड में तव्हांखे ॿुधाए। दुनिया जी का बि इंफॉर्मेशन न आहे जेका तव्हां आर्टिफिशियल इंटेलिजेंस खां वठो ऐं हू तव्हांखे हुनजो जवाबु। इहा त अञा शुरूआत आहे। दिस इज़ दी स्टडी। This is beginning. दिमाग ठिकरा में हो ना? दुनिया अलग कैसे बनी निकलती है? माने आर्टिफिशियल इंटेलिजेंस माना तक कोई करे। ये आर्टिफिशियल इंटेलिजेंस जो शुरुआती प्रोजेक्ट है। माने इतने के मुकाबले में अच्छा तो नवा आर्टिफिशियल इंटेलिजेंस का स्टेप फॉलो किया। उन्हीं में कहा आर्टिफिशियल इंटेलिजेंस के जो तेरी चौकड़ी जाए मुझे मैंने की कार्य मुझे कदे की बार डिजाउजेंस, ठीक है? ऐसे ही करना रेनाउजेंस, इसके जो बिलो हेडोजेस, बॉडी हेडोजेस, आर्टिफिशियल इंटेलिजेंस हनी उनके डिस्कस करियो एक सेकंड में छोड़ पानी मर्जी छुपी पानी मर्जी या छोकरा पानी मर्जी या मानू था। अॼुकल्ह आर्टिफिशियल इंटेलिजेंस जो अहिड़ो ज़मानो अची वियो आहे, अहिड़ा सॉफ्टवेयर अची विया आहिनि। तव्हां ॾिठो त हिकिड़ी कहाणी ठाहे हिकिड़ो ॻोठु आहे जंहिंजो नालो पंडिया जो आहे। उन में शाम जो शागिर्द चांहि पीअंदा आहिनि होटल ते, उतां वापसि अचनि था त तव्हां ॾिठो त हिकिड़ी कहाणी ठाहे हिकिड़ो ॻोठु आहे जंहिंजो नालो पंडिया जो आहे। उन में शाम जो शागिर्द चांहि पीअंदा आहिनि होटल ते, उतां वापसि अचनि था त कुझु माण्हू बदमनी लॻी पई आहे, मोटरसाइकिल करे था वञनि, हुननि खां पैसा करे था वञनि। तो गरीब छोकरो न फीस जा पैसा हुआ, वो फीस जा पैसा जेके से वो छोकरा उतरे इन्हें जब कहानी है एक सेकंड मार्केट शेयर दे देना होगा वेंदर में सेकंड में कहानी है। वरी ना जो कहने वीडियो ठाए पूरे आने चैटजीपीटी दे वीडियो ना है उन्हें जा वीडियो आके पासवर्ड दे दिया जो जो संगे विजुअल ठाए उन्हें विजुअल ठाए हाणे जेके तव्हां इहे दिमाग़ कमु कंदो त तव्हां छा सुभाणे फिल्म लाइ कहाणी नथा ठाहियो? ठाहे सघो था। तव्हां डायरेक्टर नथा थी सघो था। तव्हां कंटेंट राइटर नथा थी सघो था। अॻे असां जॾहिं पढ़ंदा हुआसीं या हींअर तव्हां पढ़ो था, तव्हांजो सॼो ज़ोर छा ते आहे? तव्हां होशियारु शागिर्द कंहिंखे चइबो आहे? तव्हां होशियारु शागिर्द उनखे
चइबो आहे जंहिं वटि फैक्ट्स न आहिनि, जंहिंखे ख़बर हुजणु खपे सेल जी डेफिनेशन छा आहे, फिजिक्स जी डेफिनेशन छा आहे, थर्मोडायनामिक्स जी डेफिनेशन छा आहे, फर्स्ट लॉ ऑफ न्यूटन कहिड़ो आहे, सेकंड लॉ ऑफ न्यूटन कहिड़ो आहे, जंहिं शागिर्द खे इहे शयूं अचनि थियूं उनखे त होशियार था ॾियो न। आर्टिफिशियल इंटेलिजेंस जे ज़माने में इहे शयूं शागिर्दनि जे लाइ आहिनि ई न। इहे शयूं त तव्हांखे आर्टिफिशियल इंटेलिजेंस हिकु सेकंड में कढी ॾींदो। इहो तव्हांजी मशीन जो कमु आहे। दुनिया जी हर फैक्ट उन वटि पई आहे। तव्हां अॼु अक्सर करे सां चोखा वणंदा आहिनि। मिसाल के तौर पर डेवलपमेंट नहीं है। अब 1996 में वर्ल्ड कप कहीं कटियो, हिकिड़ो चयो वेस्ट इंडीज कटियो, ॿियो ऑस्ट्रेलिया कटियो, चयो इंडिया कटियो, कहिड़ा कटियो कसम खणंदा आहिनि। आवाज़ चुप करो, सचो पुछारे के अब जेटीपीटी ॿुधा त सही हुनजो 4 में वर्ल्ड कप क्रिकेट जो जेको थियो किथे थियो कंहिं कटियो सही कान जहिड़े खे ज़रूरत आहे। मां तव्हांखे ॿुधायां त जॾहिं इंडस्ट्रियल रिवोल्यूशन आयो, माण्हुनि जे खाइण पीअण जा मसइला हल थिया त माण्हुनि पंहिंजो दिमाग़ इस्तेमालु कयो, साइंस ऐं टेक्नोलॉजी जो रिवोल्यूशन थी वियो। हाणे जॾहिं तव्हांजे इंफॉर्मेशन जा मसइला हल थी था वञनि, जेका तव्हांजी इंफॉर्मेशन तव्हांजे खीसे में पई आहे अथई, त हाणे तव्हां इंफॉर्मेशन ते छो था भॼो? हाणे तव्हां छा कयो? हाणे तव्हां सोचियो कंडियारो डिग्री कॉलेज ख़ूबसूरत थी वेंदी, हीअ क्लासूं मलाक थी, ठीकु आहे, हिनखे असां वधीक बहितर कीअं था कराए सघूं? क्लासनि में हाणे छा वधनि? हाणे ज़मानो आहे त इंसान क्रिएटिव सोचे। छा सोचे? क्रिएटिव सोचे। हाउ कैन कंडियारो कॉम्पीट विथ न्यूयॉर्क? कंडियारो न्यूयॉर्क सां मुक़ाबिलो कीअं कंदो? कंडियारो अमेरिका जी शहरनि सां मुक़ाबिलो कीअं कंदो? कंडियारे जा मसइला कहिड़ा आहिनि? उहा कंडियारे कहिड़ा मसइला आहिनि? तव्हां कंडियारे में रहो था, तव्हांखे ख़बर बि कोन्हे कंडियारे कहिड़ा मसइला। गौर कयो न बाबा, छो त तव्हांजो सॼो गौर हींअर इंफॉर्मेशन ते आहे न। तव्हां था चवंदा फिजिक्स जी डेफिनेशन यादि कयूं, केमिस्ट्री डेफिनेशन यादि कयूं, अंग्रेजी डेफिनेशन यादि कयूं, तॾहिं वञी होशियार थींदासीं न। आर्टिफिशियल इंटेलिजेंस तव्हांजा इहे सभु दौर ख़तमु करे तव्हांखे सोचे थी त बाबा तव्हां वॾे मसइलनि ते सोचो। कंडियारो ख़ूबसूरत कीअं थींदो? अब कंडियारे में सफ़ाई कान्हे का, अब कंडियारे सफ़ाई जो मसइलो कीअं ॾींदो? चेटीपीटी खां वठी सोचो, ठीकु आहे। कंडियारे में बिल्डिंगूं कीअं थींदियूं? रोड कंडियारे कीअं सुठा थींदा? भला रोड किथां थींदा? कंडियारे में फ्लाईओवर किथां ठहणु खपे? कंडियारे जेका छंडण वहे थी गंदो पाणी ईंदसि, उनखे साफ़ कीअं कंदासीं? हिते असां मां ॿेड़ियूं हलाए सघूं था? नथा हलाए सघूं। हा, कंडियारे में पार्क किथे था ठाहे सघूं? रोड रस्ता भला किथे था करे सघूं? कंडियारे कॉलेज खे तरक़ी कीअं था वठाए सघूं? इहे सभु शयूं हाणे सोचण जो ज़मानो अची वियो आहे। Now the time has come when man must investigate in artificial intelligence. आर्टिफिशियल इंटेलिजेंस खे तव्हां सोचे सोचे पंहिंजा मसइला ॿुधायो, आर्टिफिशियल इंटेलिजेंस तव्हांखे मसइले जो हल ॿुधाईंदी। हाणे तव्हां नौजवान उन ते कमु करो। हाणे इन में नौकरियूं कढियूं, आर्टिफिशियल इंटेलिजेंस खां पोइ सभु नौकरियूं हाली महिल छा थियूं? ढेर थी। हाणे मां तव्हांखे पढ़ाईंदो न, मुंहिंजी जॻह ते तव्हांखे रोबोट वठी पढ़ाईंदो, तव्हां केॾो मज़ो ईंदो? हा, त माना मास्टर जी नौकरी ख़तमु थींदी। तव्हांजे रोडनि रस्तनि ते अॻे ट्रैफिक सिपाही वेठा हूंदा, हाणे तव्हां ॿुधायो ट्रैफिक सिपाही बि हूंदा? रोशनियूं लॻी पयूं बाबा। पुलिस जे क्राइम जे लाइ असां पुलिस खे नौकरियूं ॾींदा हुआसीं। आर्टिफिशियल इंटेलिजेंस खां पोइ असांखे छा करिणो आहे? सॼे किनारे शहर में CCTV कैमरा हाणे चईंदासीं, पुलिस जी नौकरी ज़रूरत पवंदी, ठीकु आहे। आस्ते आस्ते ट्रेडिशनल नौकरियूं ख़तमु थींदियूं। हाणे तव्हां जॾहिं ईंदो न त तव्हांजे दौर असांजे दौर खां मुख़्तलिफ़ दौर आहे। पोइ हाणे तव्हां छा पढ़ो? तव्हां पढ़ो हर उहा शइ जंहिंमें आर्टिफिशियल इंटेलिजेंस जे ज़रिए तव्हां दुनिया खे ख़ूबसूरत, बहितर ऐं बहितर खां बहितर बणाइण जी कोशिशि कयो। उन में तव्हांखे छा पढ़णो आहे? जेके इंजीनियरिंग जा शागिर्द आहिनि, जेके छा शागिर्द आहिनि? इंजीनियरिंग। असांजो ज़ोर छा ते आहे? साईं NET में दाख़िला मिले, सिविल मिले। सिविल छो मिले? बा ठीको मिलंदो न सिविल वारनि खे, है न, पैसा मिलंदा आहिनि सिविल वारनि। इहो तव्हांजो स्कोप। बाबा आर्टिफिशियल इंटेलिजेंस जे ज़रिए जॾहिं कमाईंदो न त इहे रुपयनि में न कमाईंदो। छा में कमाईंदो? डॉलर्स में कमाईंदो, डॉलर्स में। ऐं तव्हां ग़रीब ॿारनि खे ख़बर आहे त हिकिड़ो डॉलर घणे जो आहे? 277 रुपए जो हिकिड़ो डॉलर आहे बाबा। हेॾा सॼो ॾींहुं 1000 रुपया कमायो, होॾां जेकॾहिं तव्हां सिर्फ़ु $100 कमाईंदो, पुॼंदो $100 1000 रुपया। हा, केॾो माना हिकिड़ो डिफरेंस आहे। तंहिंजे करे पंहिंजी थिंकिंग हमेशह बुलंद रखो, पंहिंजी थिंकिंग भली रखो। आर्टिफिशियल इंटेलिजेंस में इंजीनियरिंग में दाख़िला वठो, साइबर सिक्योरिटी में दाख़िला वठो, साइबरनेटिक्स में दाख़िला वठो, आर्टिफिशियल इंटेलिजेंस जी पाण फील्ड अचे थी उन में दाख़िला वठो, इलेक्ट्रॉनिक्स ऐं कंप्यूटर साइंस जे मुख़्तलिफ़ फील्डुनि में वञी करे अॻिते
वञी दुनिया में आर्टिफिशियल इंटेलिजेंस में मास्टर करे छो, नवा नवा प्रोजेक्ट सोचो, नई नई शयूं सोचो। अच्छा मेडिकल साइंस वारा वरी चवंदासीं हिते सुठी कंप्यूटर वारनि खे ॿुधाए छॾियो, हुनखे ॿुधाए छॾियो इंजीनियर वारनि खे। बाबा मेडिकल साइंस में तव्हां जेकॾहिं डॉक्टर नथा सघो त दुनिया बंदि थी वई छा बाबा? अॼुकल्ह बायोटेक्नोलॉजी अची वई आहे। छा जी आहे? बायोटेक्नोलॉजी अची वई आहे। बायोटेक्नोलॉजी माना टेक्नोलॉजी जो इस्तेमालु बायोलॉजी में, नई नई एप्लीकेशन सिखो बाबा। अॼुकल्ह ऑपरेशन माण्हू थोरी कंदा आहिनि, अॼुकल्ह ऑपरेशन केरु कंदो आहे? कंप्यूटर कंदो आहे, मशीन कंदी आहे। ऐं इहा आर्टिफिशियल इंटेलिजेंस तव्हांखे हेल्प कंदी फ्यूचर में। तव्हांजा जेके बि प्रॉब्लम्स आहिनि हेल्थ सां वठंदासीं, जाम विराण वठंदासीं, जाम मिसाल जी ॻाल्हि नॉब सां वठंदासीं, जाम वधि में आईबी वठंदासीं, लतीफ़ यूनिस वठंदासीं। हे तव्हां जेके बि फील्डूं ॿुधायूं इहे हिते त कोन ॻाल्हि आहे सही, बिल्कुलु 100% आई डू एग्री। पर बाबा हाणे दौर अची वियो आहे, पाण रहूं था ग्लोबलाइज़ वर्ल्ड में। छा में था रहूं? ग्लोबलाइज़ वर्ल्ड में था रहूं। तव्हां महिनत कयो, हिमत कयो, पंहिंजे पाण में हिकिड़ो पोटेंशियल दाख़िल कयो, अंग्रेज़ी सुठी कयो, मैथमेटिक्स इन ते सुठी माना कमांड रखो, स्कॉलरशिप्स वठो। तव्हां छो था पढ़ो पाकिस्तान में? ॿाहिरि मुल्क वञी पढ़ी चुको आहे। हलो शुरूआत में तव्हां 2 साल लतीफ़ यूनिवर्सिटी में पढ़ो, उते तव्हां कोशिशि कयो। अमेरिका में हर साल ब्रिजिंग सेमेस्टर जी माना ईंदी आहे। जेके बि शागिर्द सेकेंड ईयर में पढ़ंदा आहिनि न, पाकिस्तान जी सभिनी यूनिवर्सिटी लाइ अमेरिका प्रोग्राम ईंदो आहे। तव्हां हितां खां अप्लाई कयो, डायरेक्ट साल अमेरिका में पढ़ी अचो। ग़रीब या ॿार जेको अमेरिका ऐं सरफराज जी गुण जे वस जी ॻाल्हि हीअं हर कोई कोन्हेगा, ठीकु आहे? तव्हां मुफ़्त में अमेरिका में साल पढ़ी ईंदो। जॾहिं तव्हां अमेरिका में साल वेंदो न त तव्हांजी थिंकिंग हूंदी इहा हितां वारी न हूंदी। तव्हांखे कुझु ख़बर पवंदी दुनिया कहिड़ो अॻिते थी वञे, दुनिया छा थी सोचे पई, ऐं दुनिया कहिड़े कहिड़े नए नए विषय ते कमु थी करे पई। पुट मां तव्हांखे तकरे जी शुरूआत कई हुई एमरसन जे हिकिड़े शेर सां। हुन में एमरसन चए थो त क़ौमूं सोन चांदी ज़रियनि सां न सुधरंदियूं आहिनि, क़ौमूं तरक़ी कंदियूं छा सां? इंसाननि सां, अहिड़े इंसाननि सां जंहिंजी सोच बुलंद तॾहिं क़ौमूं तरक़ी कंदियूं। अगर तव्हां चाहियो था त पाकिस्तान तरक़ी करे, अगर चाहियो था त कंडियारो तरक़ी करे, अगर चाहियो था त तव्हांजो घर तरक़ी करे, त यू नीड टू थिंक ऑन दोज़ लाइन्स। तव्हांखे उन्हनि लाइन्स ते सोचण जी ऐं महिनत करण जी ज़रूरत आहे। ट्रेडिशनल शयुनि खां निकिरो। हाणे मां तव्हांखे ॿुधाए छॾियां, तव्हां परेशान हूंदा आहियो न त नोट्स किथां अचनि सही? हा बाबा, सॼो ॾींहुं वीचारा परेशान हूंदा, नोट्स किथां अचनि? फलाणो उस्ताद किथां पढ़ाईंदो? अॼुकल्ह उस्ताद तव्हांजे खीसे में आहे। दुनिया जी का बि इंफॉर्मेशन न आहे जेका तव्हांखे AI जे ज़रिए न मिले। सिर्फ़ु AI खां पुछा कंदा। फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स सम्झा, वो तव्हांखे सम्झाए, हुनखे चओ आसानी सां सम्झा। छा था सम्झा? आसानी सां सम्झा। वरी वो तव्हांखे जवाब ॾेई चयोसि मूंखे सम्झ में नथो अचे, सोलो करे सम्झो। वो तव्हांखे सोलो करे सम्झाईंदो। आख़िर में चयोसि अंग्रेज़ी में ठुप सम्झ में नथो अचे, सिंधी में सम्झा। वो तव्हांखे फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स सिंधी अञा तव्हांखे छा? तव्हांजे किताबनि जा मसइला हल थी विया, तव्हांजे नॉलेज जा मसइला हल थी विया, तव्हांजा प्रॉब्लम्स हल थी विया। इहे सभु शयूं त तव्हांखे मिलियूं आहिनि। हाणे जॾहिं मिलियूं त तव्हांखे छा करणु खपे? तव्हांखे हिकु क़दम हुन खां अॻिते वधणु खपे। हाणे होशियारु उहो न आहे वन हू नोज़ द फैक्ट्स। वन हू नोज़ द फैक्ट्स इज़ नॉट एन इंटेलिजेंट गाय। गाय हू थिंक्स बियॉन्ड द बॉक्स इज़ एन इंटेलिजेंट गाय। कंडियारे खे मां 5 साल में तरक़ी याफ़्ता शहर सम्झो। मां चाहियां थो त कंडियारे रोड क्रिस्टल क्लियर हुजे। कंडियारे में असां वटि हे जेके इंक्रोचमेंट जा मसइला आहिनि, गॾिया गॾिया आहिनि, चिंचियूं, ठीकु आहे, गंद किचिरो लॻो पियो, इहे न हुजनि। असांजे कंडियारे में वॾा वॾा इदारा हुजनि। हे असांजो जेको गुलाम रब्बानी अग्रो डिग्री कॉलेज आहे जंहिंमें हज़ारे माण्हू पढ़ी आहिनि, इहे जॾहिं असांजा पुराणा शागिर्द अचनि, मूल शागिर्द अची ॾिसनि त परेशान थी वञनि। दिस इज़ द सेम इंस्टीट्यूट वेयर आई वेड स्टडी। इहा शुरूआत कीअं थींदी? इहा शुरूआत तव्हां पंहिंजे हिन क्लासरूम खां सोची। आर्टिफिशियल इंटेलिजेंस खे चओ त मुंहिंजो क्लासरूम आहे एतिरे जो आहे, उनखे मां सुहिणो कीअं थो बणायां, उन में मां कहिड़ा कहिड़ा पोर्ट्रेट हणा, छा छा हणा, उहो तव्हांखे सभु ॿुधाईंदो। हे क्लासरूम तव्हांखे ख़ाली छो पिया आहिनि बाबा? हिते मुख़्तलिफ़ क़िस्म जूं तस्वीरूं लॻल हुजनि, फिज़िक्स जा फार्मूला लॻल हुजनि, केमिस्ट्री जा फार्मूला लॻल हुजनि, स्कॉलर्स जा फोटो लॻल हुजनि, तव्हांखे ख़बर पए। हींअर तव्हांखे मां आइंस्टाइन जो फोटो ॾेखारियां, अध खां वधीक तव्हां सुञाणो बि कोन्हे। असांजी त इहा अंडरस्टैंडिंग आहे न। त इहे सभु शयूं तव्हां करे सघो था। इहे शयूं तव्हां इंतज़ारु छो था कयो साईं अब्दुल सत्तार अबड़ो कंदो बाबा? हिन कॉलेज जी ज़िम्मेदारी सिर्फ़ु साईं अब्दुल सत्तार अबड़ो या साईं वारनि जी न आहे।
ही कॉलेज तव्हांजे लाइ बि एॾो इम्पॉर्टेंट आहे। हिन कॉलेज खे सुहिणो रखणु, ख़ूबसूरत रखणु, साफ़ रखणु, हुन लाइ कोशिशूं करणु, उथो त पंहिंजूं कुर्सियूं चेयर प्रॉपर डिसिप्लिन में हुजनि, कॉलेज जी का शइ भॻल न हुजे, का शइ टुटल न हुजे, एतिरो त तव्हां करे सघो था। दिस इज़ योर रिस्पॉन्सिबिलिटी। क्लास में सफ़ाई कान्हे का त पंहिंजे प्रिंसिपल खे पंहिंजे उस्ताद खे ॿुधाए सघो था कि फलाणे क्लास में सफ़ाई कान्हे का, हुनजो बंदोबस्तु करे उस्ताद खे बि न ॿुधायो, कंहिं जे पासो हिनखे स्वीपर खे चवंदो हुनखे वठी अची तव्हां सफ़ाई कराए सघो था। तव्हां सिर्फ़ु हिते 2 कलाकनि 3 कलाकनि लाइ छो आहियो? तव्हांजी ज़िंदगी बदिलियल आहे हिन कॉलेज सां। मूंखे कहिड़ी ज़रूरत आहे मां बार बार हिन कॉलेज में ईंदो आहियां, तव्हां ॻाल्हाईंदा, छाकाणि त मां सम्झां थो त मुंहिंजी तरक़ी में मां जेको कुझु आहियां, दिस कॉलेज हैज़ प्लेड वेरी इम्पॉर्टेंट रोल। मां जेको कुझु आहियां हिन कॉलेज जे उस्तादनि जे करे आहियां। जेकर मां फर्स्ट ईयर इंटर न कया हिन कॉलेज मां BSc कॉलेज में न कया त मां अॻिते कीअं वधां? जेकर उन ज़माने में मूंखे मुंहिंजा उस्ताद सुठो न ॾेखारनि हा त हाउ कम इट पॉसिबल आई माइट हैव प्रोग्रेस्ड आहे। हींअर तव्हांखे असां आर्टिफिशियल इंटेलिजेंस इन शइ जे बारे में न ॿुधायूं त तव्हां त साॻी ट्रेडिशनल सोच ते हूंदो न त मेडिकल करणी आहे, MBBS करणी आहे या इंजीनियरिंग करणी आहे। तंहिंजे करे अॼोको लेक्चर इज़ सिंपली अ ट्रिगर। मां नथो सम्झां त आई हैव डन जस्टिस विथ माई टॉपिक, मां पंहिंजे टॉपिक सां जस्टिस करे तव्हांखे हर शइ ॿुधाए छॾी आहे, पर अॼु एटलीस्ट मां तव्हांखे हिकिड़ी नई शइ ते सोचण लाइ मजबूर करे छॾियो आहे। वञो गौर कयो, पंहिंजे वॾनि खां पुछा कयो, उस्तादनि खां पुछा कयो, दोस्तनि खां पुछा कयो, ChatGPT खां पुछा कयो आर्टिफिशियल इंटेलिजेंस छा आहे, फ्यूचर में छा था करे सघूं, मां कहिड़ी शइ नई थो करे सघां, कीअं थो अॻिते वधी सघां। दुनिया हाणे ग्लोबल विलेज थी वई आहे बाबा। हाणे दुनिया में अमेरिका ऐं पाकिस्तान में एॾो वॾो को फ़र्क़ु कोन्हे को। पाकिस्तान जो छोकिरो जेकॾहिं महिनत कंदो, तयारी कंदो, कोशिशि कंदो त हीअ करे स्टडी न अमेरिका में बि पढ़ी सघे थो। अमेरिका छा आहे, यूरोप में तव्हां पढ़ो बाबा, यूरोप ॾाढो ख़ूबसूरत लॻो पियो आहे। हुनखां जापान में वञो बाबा, चाइना वञो, यू हैव वंडरफुल अपॉर्चुनिटीज़ अवेटिंग यू, बट इट ओनली रिक्वायर्स 2 थिंग्स ऑन योर पार्ट। तव्हांखे 2 शयूं करियूं, हिकिड़ो सिंसियरिटी सां, डिवोशन सां पंहिंजी एनर्जीज़ यूज़ करणियूं, महिनत करणी आहे। ॿियो को बि गोल ठाहियो हुनखे कंसिस्टेंटली हासिल कयो। अंग्रेज़ी जो हिकिड़ो वॾो शाइर आहे, हुन नालो आहे एलेक्जेंडर पोप। हुनजो बि हिकिड़ो तव्हां वटि मुंहिंजे ख़्याल में पोएम आहे फर्स्ट स्टैंडर्ड में, इंटर में एशियान मैन जे नाले सां न, एशियान मैन। वो एलेक्जेंडर पोप चवंदो आहे त ऑनर एंड रिस्पेक्ट फ्रॉम नो अदर सोर्स राइज, ऑनर एंड रिस्पेक्ट फ्रॉम नो। आर्टिफिशियल छो था चऊं? आर्टिफिशियल इन लाइ था चऊं छाकाणि त इंसानी दिमाग़ नथो सोचे, ही मशीनियूं थियूं सोचनि। केरु थो सोचे? मशीनियूं थियूं सोचनि। हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो, इंसानी दिमाग़ जो को बि सब्स्टिट्यूट न आहे। हे इंसानी दिमाग़ आहे न, अल्लाह साईं असांखे इंसानी दिमाग़ एॾो पावरफुल ठाहे ॾिनो आहे जो तव्हां हिनजो अंदाज़ो नथा लॻाए सघो। दुनिया जो सभिनी खां ज़हीन तरीन, ॾाहो तरीन हिन वक़्त जो माण्हू केरु आहे? आइंस्टाइन। उन इंसानी दिमाग़ जो सिर्फ़ु घणो हिसो इस्तेमालु कयो? 17%, 17% इस्तेमालु कई। जॾहिं त जेको सो 73% सॉरी 83% त आइंस्टाइन बि इस्तेमालु न करे सघियो। त इन मां तव्हां अंदाज़ो लॻायो त हिन इंसानी दिमाग़ में केॾियूं शयूं पियल आहिनि। पर इंसानी दिमाग़ एॾो ज़हीन हुजण जे बावजूद बि कमिट्स मिस्टेक्स। ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे मूंखां का ॻाल्हि विसरी वेंदी, ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे मां हेठि मथे थी वेंदुमि, ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे मां टॉपिक तां फिरी वेंदुमि, ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे मूंखां साल हेठि मथे थी वेंदो, ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे मूंखे मैथ्स जेका सा हेठि मथे थी वेंदी, ॻाल्हाईंदे ॻाल्हाईंदे मूंखे ग्रामर जी चुक थी वेंदी। थींदो न बाबा? इंसानु भले केॾो बि होशियारु हुजे, कहां हुजे, पर हुनजे दिमाग़ में कुझु लिमिटेशन्स आहिनि। इंसानु जॾहिं इन दिमाग़ खे, इन सोच खे आंदो मशीन जे ज़रिए, तव्हांखे ख़बर आहे मशीन ग़लति थींदी? तव्हां कैलकुलेटर इस्तेमालु कंदा आहियो, कैलकुलेटर तव्हांखे कॾहिं ग़लति डेटा ॾींदो? हा, तव्हां उन ग़लति इस्तेमालु कयो, उहा अलॻि ॻाल्हि आहे, बाक़ी कैलकुलेटर तव्हांखे ग़लति डेटा ॾींदो। उन खां अलावा कंप्यूटर में तव्हां जेकी शयूं विझो, उन में कंप्यूटर तव्हांखे जेका डेटा ॾींदो उहो ग़लति ॾींदो। जेसीं ताईं हुन में को वायरस न अचे, जेसीं ताईं हुन में को प्रॉब्लम न अचे, तेसीं ताईं तव्हांखे छा ॾींदो? एक्यूरेट डेटा ॾींदो। वन ऑफ द डेफिनेशन ऑफ कंप्यूटर इज दैट कंप्यूटर प्रोसेस द थिंग्स एंड ब्रिंग्स रिजल्ट्स एक्यूरेटली। कंप्यूटर जी वॾे में वॾी ख़ासियत आहे, क्वालिटी छा आहे त उहा शयुनि खे छा खणी ईंदी आहे? एक्यूरेसी सां शयूं खणी ईंदी आहे। त आर्टिफिशियल इंटेलिजेंस इज़ दी बाय प्रोडक्ट ऑफ कंप्यूटर साइंस। कंप्यूटर साइंस जी बाय प्रोडक्ट आहे। त आर्टिफिशियल इंटेलिजेंस में जेके बि शयूं ईंदियूं, जेसीं ताईं हुन में डेटा ग़लति न हुजे, तेसीं ताईं हुन में ग़लती जी का बि गुंजाइश न हूंदी। पोइ तव्हांखे डेटा एक्यूरेट खणी आणी।
सिधो सिधो खणी आईंदी तव्हां खां भली खणी आईंदी मां कहिड़ो बि वॾो प्रोफेसर हुजां आई हैव बीन डिलीवरिंग अ टॉक मज़ो अचे थो तव्हांखे पर आर्टिफिशियल इंटेलिजेंस जेॾी महिल तव्हांखे शयूं ॿुधाईंदी न त तव्हां चवंदो यार साईं हिकु जुमिलो हिकु शयूं ॿुधायो हिते त असांखे हज़ारे शयूं मिलनि ठीकु आहे आर्टिफिशियल इंटेलिजेंस इज़ सच अ रिवोल्यूशनरी स्टेप ऐं पाण आर्टिफिशियल इंटेलिजेंस जोर ते वेठा आहियूं हींअर शुरूआत आहे आर्टिफिशियल इंटेलिजेंस जी साईं तव्हांखे ॿुधायो शुरूआत में छा आहे तव्हां इस्तेमालु कंदा हूंदो आर्टिफिशियल इंटेलिजेंस मूंखे ख़बर आहे त नौजवान अॼुकल्ह कंप्यूटर ऐं मोबाइल मूंसां खां वधीक इस्तेमालु था कनि पिया तव्हां चैट जीपीटी ॿुधो घणा इस्तेमालु कंदा आहियो चैट जीपीटी थोरा था इस्तेमालु बाबा खां पोइ तव्हांखे ॿुधाए थो छॾियां अॼु खां पोइ सभु जा सभु चैट जीपीटी इस्तेमालु कयो चैट जीपीटी छा आहे चैट जीपीटी हिकिड़ो सॉफ्टवेयर आहे आर्टिफिशियल इंटेलिजेंस जो हिकिड़ो चैट बॉट आहे उन चैट बॉट में तव्हां जेका खे लिखंदव फिजिक्स जी लिखो केमिस्ट्री जी लिखो बायोलॉजी जी लिखो मैथमेटिक्स जी लिखो अंग्रेजी लिखो हिस्ट्री जी लिखो जोग्राफी लिखो कंप्यूटर साइंस लिखो इंजीनियरिंग लिखो जेका लिखो तकरीर लिखण लाइ परेशान थींदा आहिनि उस्तादनि खे मिनथू कंदा साईं तकरीर लिखी ॾे तकरीर लिखो एप्लीकेशन लिखण लाइ परेशान थींदा आहिनि त साईं एप्लीकेशन लिखी ॾे एप्लीकेशन लिखो जेको वणे हुनखे चओ मूंखे पढ़ाइण खे लिखी ॾे हिकु सेकंड में एवरीथिंग विल मूव घणो टाइम लॻंदो हिकु सेकंड हुनखे चओ त मुंहिंजे स्कूल में कल्चरल डे जो प्रोग्राम अंग्रेजी में अच्छा उहो सिंधी में बि आयो आहे पर सिंधी में अञा थोरो कचिड़ो आहे जेसीं ताईं पाण तरक़ी कयूं हुनखे तरक़ी वठायूं ठीकु आहे सिंधी में थोरी हुन डेटा कची आहे अंग्रेजी में हुनखे चओ त वी हैव अ प्रोग्राम ऑफ कल्चरल डे सेलिब्रेशन्स इन गुलाम रब्बानी आगरो डिग्री कॉलेज कंजारो आई नीड अ स्पीच of 2 minutes, 3 minutes, 4 minutes, 5 minutes on the topic of cultural importance and culture of sin. यकीन कयो हिकु सेकंड में तव्हांजे साम्हूं सॼी तकलीफ़ लिखी तजुर्बो करे वठो जंहिं वटि हुजे क्लास ख़तमु न आहे भई तजुर्बो कजो हिकु सेकंड में तव्हांखे तकलीफ़ लिखींदो वरी अच्छा मज़े जी ॻाल्हि ईअं तव्हां कान घणा ॼणा वठो 100 ॼणा वठो 100 ॼणा अलॻि अलॻि तरीक़े सां चओसि ऐं 100 ॼणनि खे अलॻि अलॻि तरीक़े सां लिखी ॾींदी ईअं न साॻी तकलीफ़ लिखी सभिनी खे फोटो कॉपी करे ठक नो सभिनी खे छा लिखंदी अलॻि अलॻि तरीक़े सां वरी उहा लिखी ॾींदी न चओ नो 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 आई नीड इमोशनल स्पीच तकलीफ़ मूंखे लिखी ॾे कहिड़ी हुजे इमोशनल स्पीच ठक करोसि इमोशनल स्पीच लिखी वरी हिकिड़े सेकंड में वरी चओ नो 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 आई नीड इंग्लिश पोइट्री इन इट वरी ठोके ॾींदो वरी इंग्लिश पोइट्री हुन में ईंदव वरी तव्हां चओ नो आई नीड अ पोइम ऑन इट मूंखे पोइम ठाहे ॾे मूंखे पोइम ठाहे ॾींदी तव्हां हर शइ तव्हांखे ठाहे तव्हां चओ फिज़िक्स जो फलाणो फार्मूला मूंखे सम्झ में नथो अचे ठीकु आहे तव्हांखे ओॾी महिल वेही सम्झाए फिज़िक्स जो फलाणो फार्मूला हीअं थींदो आहे हीअं थींदो आहे हिस्ट्री हीअं आहे तव्हांखे केमिस्ट्री फलाणी इक्वेशन मूंखे सम्झ में नथी आर्टिफिशियल इंटेलिजेंस हिकु सेकंड में तव्हांखे ॿुधाए दुनिया जी का बि इंफॉर्मेशन न आहे जेका तव्हां आर्टिफिशियल इंटेलिजेंस खां वठो ऐं हू तव्हांखे हुनजो जवाबु इहा त अञा शुरूआत आहे दिस इज़ दी स्टडी This is beginning. दिमाग ठिकरा जो ना दुनिया अलग कैसे बनी निकलती हाने आर्टिफिशियल इंटेलिजेंस पाण तरक्की कोई करे यो आर्टिफिशियल इंटेलिजेंस जो शुरुआती प्रोजेक्ट है हाने इन्हीं के मुकाबले में पिछले नवा आर्टिफिशियल इंटेलिजेंस का प्लेटफॉर्म उन्हीं में तमाम आर्टिफिशियल इंटेलिजेंस के जो लेकिन छोकरी ठाहे दे मुझे मैंने की तारीफ की कदे की थी 12,000 ठीक है आइंस्टाइन करंट रेनॉल्ड्स इसके जो बिलो हेडोजेस बॉडी हेडोजेस आर्टिफिशियल इंटेलिजेंस हनी उनके डिस्कस करियो एक सेकंड में जो पानी मर्जी छुट्टी पानी मर्जी या छोकरा पानी मर्जी या मानू अॼुकल्ह आर्टिफिशियल इंटेलिजेंस जो अहिड़ो ज़मानो अची वियो आहे अहिड़ा सॉफ्टवेयर अची विया आहिनि तव्हां ॾिठो त हिकिड़ी कहाणी छा आहे हिकिड़ो ॻोठु आहे हुनजो नालो कंडिया जो आहे उन में शाम जो शागिर्द चांहि पीअंदा आहिनि होटल ते उतां वापसि अचनि था त हलो शूरत किथां न मिलंदी आहे असां इन जा पुछा आहियूं न हिकिड़ा इज़त जा पुछा आहियूं शूरत जा पुछा आहियूं इज़त मिले माण्हू सां इज़त कनि माण्हू असांखे सुञाणनि इहा शइ खपे न असांखे असांखे सम्झ में पैसो ईंदो त पोइ माण्हू असांखे सुञाणनि बाबा पैसो अचे मिसाल जी ॻाल्हि असां कंडियारे में सभिनी खां वधीक पैसो खां वठा सरकार छा वठा असां कंडियारे माण्हू था सुञाणूं छो त असांजो MLA आहे इन करे था सुञाणूं पैसे करे नथा सुञाणूं सरकार छा की तव्हां पैसे करे सुञाणंदा आहियो MP आहे तॾहिं करे सुञाणंदा आहियो न ईअं त पैसे वारा ॿिया माण्हू हूंदा पर
पैसे वारे माण्हू न सुञाणो आहे। ऐं सरफराज शाह खे बि सिर्फ़ु तव्हां न सुञाणो, तव्हांजो MP आहे। तव्हां खैरपुर मालिक खां पुछा कयो सरफराज शाह केरु आहे, ॿुधाईं? हा, केरु ॿुधाईं? इज़त वॾी शइ हूंदी आहे, नालो वॾी शइ हूंदी आहे। त उहो शाइर असांखे ॿुधाए थो त इज़त जो नालो किथां ईंदो आहे? ऑनर एंड रिस्पेक्ट फ्रॉम नो अदर सोर्स राइज, एक्ट यूर पार्ट वेल देयर द ऑनर लाइज। पंहिंजे हिसे जो कमु सही कयो, इज़त उतां ईंदी आहे। एज ए स्टूडेंट व्हाट इज़ योर रिस्पॉन्सिबिलिटी? तव्हांजो हिसे जो कमु कहिड़ो आहे? हा, स्टडी। तव्हांजो हिसे जो कमु आहे पढ़णु, तव्हांजो हिसे जो कमु आहे महिनत करणु, तव्हांजो हिसे जो कमु आहे त जंहिं मक़सद सां जुड़िया वेठा आहियो उन मक़सद खे मज़बूती सां पकड़णु। ऐं जेको बि शख़्स, आई गारंटी यू, and this is what the teachers will make testimony for. तव्हां पंहिंजे उस्तादनि खां पुछा कयो, हे साईं हाणे त पढ़ाईंदा न 20 साल खां 30 साल खां। साईं त माना असां जॾहिं आयासीं उन वक़्तु में साईं सीनियर उस्ताद हूंदो, ठीकु आहे। साईं खे घटि में घटि 30 खां मथे साल थी विया आहिनि साईं, 30 खां मथे थी विया आहिनि, 30 खां मथे साल थी विया आहिनि साईं खां पुछा कयो, साईं तव्हां पंहिंजी ज़िंदगी में को अहिड़ो वाक़ियो ॿुधायो त को होशियारु छोकिरो हुजे ऐं जंहिं महिनत कई हुजे ऐं उहो कामयाबु न थियो। ठीकु आहे, ज़िंदगी में को बि अहिड़ो माण्हू न हूंदो, हिकिड़ो शागिर्द न हूंदो जंहिं महिनत कई हूंदी, कोशिशि कई हूंदी, उहो नाकाम। तव्हां कॾहिं बि नाकाम न थींदव, तव्हां कॾहिं बि नाकाम न थींदव जेकॾहिं तव्हां सिंसियरिटी सां, महिनत सां, सचाई सां कमु कंदव। अलाह जे क़ुरान में फरमायो आहे त तव्हां कामयाबु आहियो जेकॾहिं तव्हां मोमिन आहियो। अलाह छा थो फरमाए? तव्हां कामयाबु आहियो जेकॾहिं तव्हां मोमिन आहियो। मुला वरी चवंदा आहिनि मोमिन जो सिर्फ़ु नमाज़ पढ़ंदो आहे, रोज़ा रखंदो आहे। मोमिन न आहे, मोमिन उहो आहे जेको पंहिंजे मक़सद सां सचो हुजे, जेको पंहिंजे मक़सद सां सचो हुजे। ईमान जेको हाणे, ऐं असांजो ईमान छा आहे? असांजो ईमान जिदोजहद आहे, असांजो ईमान पढ़ाई आहे, असांजो ईमान स्ट्रगल करणु आहे। जेको माण्हू पंहिंजे ईमान सां, पंहिंजे मक़सद सां, पंहिंजे रस्ते सां सचो हूंदो, उहो माण्हू कामयाबु हूंदो। इहो ॿियनि खे नथो चए, केरु थो चए? अलाह से क़ुरान में तो फरमाए जेकॾहिं तव्हां मोमिन आहियो त तव्हां कामयाबु आहियो। मोमिन आहियो, सो आई गारंटी यू, तव्हांजी मंज़िल छा आहे, तव्हांजो मक़सदु छा आहे? तव्हांजो मक़सदु स्टडी करणु। पुटु जेको तव्हां स्टडी कंदो, पर स्टडी कहिड़ी? फ्यूचरिस्टिक स्टडी, उहा स्टडी जेका तव्हांखे अॻिते सुठे तरीक़े सां वठी हले। ठीकु आहे, उनखे सही तरीक़े सां पढ़ंदो, कामयाबु थींदो। हाणे तव्हांखे ॿ टे टिप्स आहिनि, मां तव्हांखे ॾियां, उन ते अमल कयो। पहिरीं ॻाल्हि, ट्राई टू लर्न द यूज़ ऑफ गैजेट्स। हे जेके मोबाइल, ऐं मोबाइलूं तव्हां खां असां केतिरो बि छिनण जी कोशिशि कयूं, तव्हां चोरी बि इस्तेमालु कंदव। तंहिं करे असां तव्हांखे छिनूं नथा। वी आस्क यू, वी रिक्वेस्ट यू, हिननि मोबाइलनि जो इस्तेमालु कयो, पर कीअं कयो? पॉज़िटिव इस्तेमालु कयो। न मोबाइल मां सिखो। ये मोबाइल सिर्फ़ु टिकटॉक हलाइण जे लाइ न आहिनि, ये मोबाइल सिर्फ़ु फेसबुक जी आईडी हलाइण लाइ न आहिनि। इन्हनि मोबाइलनि में देयर आर द ट्रीज़ ऑफ नॉलेज। इन्हनि में एॾा नॉलेज जा ज़ख़ीरा आहिनि जो यू कैन नेवर इमेजिन। तव्हां ग़रीब ॿार न ट्यूशन नथा वठी सघो न। अॼु आर्टिफिशियल इंटेलिजेंस ज़माने में ट्यूशन वठी ज़रूरत आहे? पापा लिखोसि, फलाणी शइ सेखार मूंखे, फलाणी शइ मूंखे ॿुधायो पापा, कीअं कयां, छा कयां, पंहिंजा मसइला कीअं हल कयां। एवरीथिंग इज़ being provided to you at your fingertips in a time. हिकु सेकंड में तव्हांखे हर शइ उहा मिलंदी जेकर तव्हां हिनखे ईअं इस्तेमालु कंदो। मोबाइलनि खे सुठे तरीक़े सां इस्तेमालु कयो। नंबर में ईंदो अथव, जेको पाकिस्तान जा शाह साहब वटि वटि ईंदो अथव, 2 टे कापियूं ईंदियूं आहिनि। तव्हां सभु जा सभु, जेकॾहिं सभु अफ़ोर्ड नथा कयो, 500-600 जो आहे, गॾिजी सॼी करे हर महीने जहांगीर टाइम वठो, उनखे सुठे तरीक़े सां पढ़ो। उन सां तव्हां छा थींदी? तव्हांजी अंग्रेज़ी इंप्रूव थींदी, तव्हांजी जनरल नॉलेज इंप्रूव थींदी, तव्हांजी करंट अफेयर्स इंप्रूव थींदी। जेके बि हाणे फ्यूचर में टेस्टूं थींदियूं न, जेके बि हाणे तव्हांजे मुस्तक़बिल जा इम्तिहान थींदा, इहे हिन मां थींदा। दोज़ हू आर गुड इन इंग्लिश विल क्वालिफाई एवरी टेस्ट, दोज़ हू आर गुड इन करंट अफेयर्स विल क्वालिफाई एवरी टेस्ट, दोज़ हू आर गुड इन पाकिस्तान अफेयर्स विल क्वालिफाई एवरी टेस्ट। ये सभु शयूं कयो। स्कॉलरशिप जा वॾा जान आहिनि, दुनिया जा तरक़ी जा रस्ता आहिनि। असां में कमी थी सघे थी। We can be lazy, we will lag behind. असां पहुचे पंहिंजी सुस्ती जे करे रहिजी वेंदासीं। पर हिकिड़ी ॻाल्हि यादि रखो, मां तव्हांखे अॻु में बि ॿुधायो, साइंस ऐं टेक्नोलॉजी जो जंहिं रिकॉर्ड कयो उहो पोइ हिते रहिजी आहे। दुनिया मां पोइ हिते न रहिजंदी। तव्हां हिन मां फ़ाइदो न वठंदो
तव्हां पोइ हिते रहिजंदव, दुनिया पोइ हिते न रहंदी। ऐं तव्हांजे मुक़ाबले में अगरि खैरपुर जा ॿार हिन फ़ाइदो वठी विया, तव्हांजे मुक़ाबले में अगरि मोरे जा ॿार फ़ाइदो वठी विया, त दे विल लीड दी रेस, उहे तव्हां खां खरीद ईंदा। ऐं पोइ तव्हां बसि हिते उहो प्राइमरी मास्टरी टेस्ट में परेशान हूंदो, नंढे नंढे नौकरियुनि जे लाइ परेशान। अब अलाह से हेॾो दिमाग़ ॾिनो आहे, हेॾियूं अपॉर्चुनिटी ॾिनियूं, हेॾा सुठा सुठा उस्ताद तव्हांखे मिलिया आहिनि। यू मस्ट बी प्राउड ऑफ योर सिटी। तव्हांखे पंहिंजे उस्तादनि ते फ़ख़्रु हुजणु खपे त थिंग्स दे आर डूइंग फॉर यू पीपल। भला ज़रूरत पई आहे जा साईं सतार खे जो मूंखे वठी थो अचे, ॿियनि माण्हुनि खे वठी थो अचे, उनखे रिक्वेस्ट मोकिले त बाबा कीअं खे तव्हां ॿुधायो छा माना साईं सतार छा थो चाहे। तव्हां कमाए भला पंहिंजो अधु शेयर साईं सतार खे ॾींदो हुजा, या हिननि उस्तादनि खे ॾींदो हुजा, या तव्हां पंहिंजी कमाई जो अधु फंड हिन डिग्री कॉलेज कॾहिं खे ॾींदो हुजा। पर असां सभिनी जो हिकिड़ो कंसर्न आहे त असां तव्हां वांगुरु असां बि ग़रीब ॿार हुयासीं, तव्हां बि ग़रीब ॿार हुयो। असां इहो सिखिया आहियूं त जेकॾहिं कोशिशि कंदासीं, असां कोशिशि करे हिते पहुची सघूं था, त असां जॾहिं तव्हांखे सलाम ॾींदासीं त तव्हां कोशिशि कंदो असां तव्हांखे हिते ॾिसणु था चाहियूं, असां तव्हांखे पाण खां बि अॻिते वञी ॾिसणु था चाहियूं। असां ॾिसणु था चाहियूं त कंडियारे जा ॿार हर ॻाल्हि में दुनिया खे लीड कनि। ऐं